اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ خواتین و حضرات، وقت کافی ہو چکا ہے اور دراصل ہم نے گفتگو کرنی تھی نعیم کے حوالے سے اور نعیم ہی کو سننا تھا۔ میں نے نعیم کے حوالے سے ایک مضمون لکھا تھا جس میں سے کافی حصہ مجھے لگتا ہے کہ وہ لطیف اللہ صاحب نے جو کچھ بیان کیا وہ اس میں شامل ہوا، اور کچھ حصہ شہزاد اعظم صاحب کے حصے میں آیا۔ تو میں سمجھتا ہوں کہ میں بجائے یہ مضمون پڑھنے کے یہ میں نعیم کی نظر کر دوں گا، اور انشاءاللہ نعیم کسی وقت کسی موقع پہ، تاکہ اس وقت آپ کو نعیم کو زیادہ سے زیادہ آپ لوگ سن سکیں اور نعیم کے لیے وقت نکالا جا سکے۔ تو میں صرف چند الفاظ اپنے اردو مرکز کے حوالے سے آپ سے گزار کرنا چاہتا ہوں کہ آپ تمام خواتین و حضرات کا بے حد شکریہ کہ آج کی اس تقریب میں آپ کی شرکت نے بلا شبہ ہماری محفل کے وقار میں اضافہ کیا ہے۔ اراکین عالم اردو مرکز قابل مبارکباد ہیں کہ انہوں نے آج ارض مقدس پر اردو زبان و ادب کے 11 طرحدار کو ایک نئی طرح جشن اعزاز عطا کی۔ میں سلام پیش کرتا ہوں دنیائے شعر و ادب کے اس گمنام سپاہی کو جس نے بر صغیر کی تقسیم کے بعد ارض مقدس میں اردو زبان و ادب کی پہلے شمع روشن کی، اور اس کے بعد ان رفقا اور احباب کی بلندی درجات کے لیے دعا ہوں کہ جن کا ذکر سنہری تاریخ کا حصہ بنا۔ سعودی عرب میں بابائے اردو کے خطاب سے یاد کیے جانے والے بزرگ محترم مصطفیٰ قدوائی، جناب احمد جمال صادق، سید ہاشم رضا، عطا اللہ فاروقی، عبداللہ عباس ندوی، صغیر احمد لودھی، کموڈور آصف الوی، عبد الرحیم انصاری، راشد صدیقی، ظفر مہندی، مصلح الدین سعدی، مولانا انصاری غازی، ڈاکٹر اوصاف احمد اور ایسے ہی بے شمار احباب جو اب اس دنیا میں موجود نہیں۔ اس کے علاوہ پاکستان اور ہندوستان کے وہ سفارتکار بھی لائق تحسین ہیں کہ جن کا تعاون حاصل رہا۔ سرزمین حجاز پر حمد و نعت کی ابتدا پاکستان قونصلیٹ جدہ کے سبطین شاہ جہانی صاحب نے کی، جسے مرحوم انجینئر محمد عبدالرفیع کی سرپرستی حاصل رہی، اور اب یہ سلسلہ دائرہ ادب کے زیر اہتمام جاری ہے۔ اللہ رب العزت کا احسان ہے کہ آج ہمارے درمیان جہاں عبداللہ عباس ندوی کے صاحبزادے ضیاء عبداللہ ندوی موجود ہیں، وہیں جناب عطا اللہ فاروقی کے صاحبزادے احمد عطا اللہ فاروقی بھی یہاں موجود ہیں، اور یہ دونوں شخصیات کسی تعارف کی محتاج نہیں۔ میں ان دونوں حضرات کو یقین دلانا چاہتا ہوں کہ ہم لوگ بھی مرید اسی سلسلے کے ہیں، یعنی اردو مرکز سے تعلق اور وہ سلسلہ انہی بزرگوں سے ملتا ہے جنہوں نے اس کی ابتدا کی تھی۔ میں چند اشعار جو آج کی تقریب کے حوالے سے ہیں وہ پیش کیے دیتا ہوں، اور مضمون جو ہے وہ میں انشاءاللہ بعد میں کسی وقت، تاکہ نعیم کو ہم زیادہ سے زیادہ سن سکیں۔ ہے نعیم آج ضیاء بار شبستان غزل، ہے نعیم آج ضیاء بار شبستان غزل، جشن اعزاز سے روشن ہوا ایوان غزل، جشن اعزاز سے روشن ہوا ایوان غزل، آج یوں عرض مقدس پہ ہے فیضان غزل، اردو مرکز نے نکھارا رخ تابان غزل، اردو مرکز نے نکھارا رخ تابان غزل، اور بادئے فکر رسا خوب ہے جانان غزل، بادئے فکر رسا خوب ہے جانان غزل، دور ہوتے گئے محفل سے حریفان غزل، دور ہوتے گئے محفل سے حریفان غزل، اور کتنا تاباں ہے، یہ آپ سب کی نظر ہے یہ شعر، کہ کتنا تاباں ہے ذرا دیکھیے اردو کا افق، کتنا تاباں ہے ذرا دیکھیے اردو کا افق، ہر طرف چاند ستارے ہیں شبستان غزل، ہر طرف چاند ستارے ہیں شبستان غزل، اور حرف طارق کی طرح I will translate you later. حرف طارق کی طرح صبح فروزاں دیکھے، حرف طارق کی طرح صبح فروزاں دیکھے،
نیوز اردو میں ملی ہم کو بفیضان غزل، نیوز اردو میں ملی ہم کو بفیضان غزل، اور پیکرے حسن سراپا تھے غزل کی صورت، پیکرے حسن سراپا تھے غزل کی صورت، حرف کم خواب نظر آئے زرفشان غزل، حرف کم خواب نظر آئے زرفشان غزل، اور اردو مرکز ہوا سالار سخن صحرا میں، اردو مرکز ہوا سالار سخن صحرا میں، نغمزن ہو گیا ہر پھول گلستان غزل، نغمزن ہو گیا ہر پھول گلستان غزل، کس قدر محو ہوئے دیکھیے رندان ادب، کس قدر محو ہوئے دیکھیے رندان ادب، شعلہ طور بنا جائے ہے ایوان غزل، شعلہ طور بنا جائے ہے ایوان غزل، اور نعیم کی نظر ہے کہ تم سنوارو تو صحیح گیسوئے افکار ذرا، تم سنوارو تو صحیح گیسوئے افکار ذرا، ہو ہی جائے گا زمانے کو بھی عرفان غزل، اردو مرکز نے بکھارا رخ تابان غزل۔ بہت بہت شکریہ۔ اب باری ہے صاحب جشن کی، کسی تمہید کے بغیر ان کو ان کے شعر سے گزارش کروں گا کہ آئیں، کس کے شعروں سے کروں مدح سرائی اس کی، کس کے شعروں سے کروں مدح سرائی اس کی، اس کو تو میر کا دیوان بھی کم پڑتا ہے۔ نہیں بازیں پوری کا شعر میں ان سے گزارش کروں گا کہ یہ اپنی پوری غزل بھی پیش کریں۔ عالمی اردو مرکز طارق مشکل صاحب اور ہمارے دشمن رحیق اللہ صاحب، ان تمام لوگوں کے شکریہ کے ساتھ میں جو وقت باقی بچا ہے اسے اپنے مصرف میں لاؤں گا، تو وقت ہی نہیں ہے، اب جو ہمیں یاد ہے وہی سنیے۔ غزلیں ہیں جہاں تک یاد آتی جاتی ہیں۔ لکھنے والے نے میرے وقت میں کیا کیا لکھا، لکھنے والے نے میرے وقت میں کیا کیا لکھا، میں نے جب رات لکھی اس نے اجالا لکھا، لکھنے والے نے میرے وقت میں کیا کیا لکھا، میں نے جب رات لکھی اس نے اجالا لکھا، میں نے لکھا کہ تیری دنیا پہ حیرت ہے مجھے، میں نے لکھا کہ تیری دنیا پہ حیرت ہے مجھے، اس نے حیرت سے مجھے دیکھا تماشا لکھا، میں نے لکھا کہ تیری دنیا پہ حیرت ہے مجھے، اس نے حیرت سے مجھے دیکھا تماشا لکھا، میں نے لکھا کہ لق و دق ہے یہ صحرائے وجود، میں نے لکھا کہ لق و دق ہے یہ صحرائے وجود، اس نے صحرا کو پڑھا کاٹ کے ذرہ لکھا، میں نے لکھا کہ لق و دق ہے یہ صحرائے وجود، اس نے صحرا کو پڑھا کاٹ کے ذرہ لکھا، اس نے لکھا کہ انا ذات کی دیوار بھی ہے، اس نے لکھا کہ انا ذات کی دیوار بھی ہے، میں نے دل کھول دیا اور دریچہ لکھا، اس نے لکھا کہ انا ذات کی دیوار بھی ہے، میں نے دل کھول دیا اور دریچہ لکھا، کتنا لکھتے ہو میری جان کے ہر صفحے دل، کتنا لکھتے ہو میری جان کے ہر صفحے دل، وقت تحریر نظر آتا ہے لکھا لکھا، کتنا لکھتے ہو میری جان کے ہر صفحے دل، وقت تحریر نظر آتا ہے لکھا لکھا، میں نے لکھا کہ لگا رہتا ہے دھڑکا دل کو، میں نے لکھا کہ لگا رہتا ہے دھڑکا دل کو، اس نے دل دیکھا دوا سوچی دلاسا لکھا، میں نے لکھا کہ لگا رہتا ہے دھڑکا دل کو، میں نے لکھا کہ لگا رہتا ہے دھڑکا دل کو، اس نے دل دیکھا دوا سوچی دلاسا لکھا، میں نے لکھا بستر ناز کو دیکھو نا صاحب ادھر، بستر ناز کو دیکھا جو شکن سے خالی، بستر ناز کو دیکھا جو شکن سے خالی، بے حسی میں نے لکھی اس نے سلیقہ لکھا،
जिस तरह नाज को देखा जो शिकन से खाली, जिस तरह नाज को देखा जो शिकन से खाली, बेहिसी मैंने लिखी उसने सलीका लिखा। और कितने पर्दे में रही पर्दा नशी की आमद, मैंने आमद को फकत जुम्बिश पर्दा लिखा। कितने पर्दे में रही पर्दा नशी की आमद, मैंने आमद को फकत जुम्बिश पर्दा लिखा। शिद्दत दर्द में आई न कमी कोई नहीं, शिद्दत दर्द में आई न कमी कोई नहीं, दर्द फिर दर्द रहा उल्टा या सीधा लिखा। शिद्दत दर्द में आई न कमी कोई नहीं, दर्द फिर दर्द रहा उल्टा या सीधा लिखा। देखेंगे तुम जिसे इतना करीबे रगे जान लिखते हो, तुम जिसे इतना करीबे रगे जान लिखते हो, नाम लिखते हो न कुछ उसका निशान लिखते हो। तुम जिसे इतना करीबे रगे जान लिखते हो, नाम लिखते हो न कुछ उसका निशान लिखते हो। जिसकी खातिर यहाँ हर बात लिखी है तुमने, जिसकी खातिर यहाँ हर बात लिखी है तुमने, उसके बारे में कोई बात कहाँ लिखते हो। और एक चीज देखिएगा कि साहब तंज करते हो कि बस अपना गुमान लिखते हो, तंज करते हो कि बस अपना गुमान लिखते हो। जाने मन लिखते थे अब जाने जहां लिखते हो, तंज करते हो कि बस अपना गुमान लिखते हो। जाने मन लिखते थे अब जाने जहां लिखते हो। तलखियां ज़ीस की सहते हो शबो रोज मगर, तलखियां ज़ीस की सहते हो शबो रोज मगर, रात दिन तस्करे शीरीं लबान लिखते हो। बहुत अच्छे। टीस उठती है तो देते हो हर एक जख्म को दाद, तीर लगते हैं तो देते हो, तीर उठती है, तीर लगते हैं तो देते हो हर एक जख्म को दाद। टीस उठती है तो तौसीफ कमा लिखते हो, टीस उठती है तो तौसीफ कमा लिखते हो। जाने उस शख्स ने क्या जुल्म न ढाए होंगे, जाने उस शख्स ने क्या जुल्म न ढाए होंगे, इतनी राहत से जिसे राहत जान लिखते हो। जाने उस शख्स ने क्या जुल्म न ढाए होंगे, इतनी चाहत से जिसे राहत जान लिखते हो। बहुत उम्दा, बहुत अच्छे। साफ लिखने में तुम्हें इतना तामुल क्यों है, साफ लिखने में तुम्हें इतना तामुल क्यों है। आग लगती है मगर उसको धुआं लिखते हो। साफ लिखने में तुम्हें इतना तामुल क्यों है, आग लगती है मगर उसको धुआं लिखते हो। कौन लिखवाए भला तुमसे दिलेजार का हाल, तोड़ देते हो कलम तुम तो जहां लिखते हो। बहुत अच्छे। अच्छा, ये एक गज़ल मुसलसल की भी ख्वाहिश थी हमारे खास तौर पे फैजा भाई की, तो उसे जरा देखिएगा कि उसे कहना, उसे कहना कि खामोशी में भी रंगे सुखन रखे, उसे कहना कि खामोशी में भी रंगे सुखन रखे, उसे कहना कि तन्हाई को रश्के अंजुमन रखे, उसे कहना कि तन्हाई को रश्के अंजुमन रखे, उसे कहना मुसाफिर रास्ता भी भूल जाते हैं, उसे कहना मुसाफिर रास्ता भी भूल जाते हैं, उसे कहना कि मंदिर को न पाबंदे ज़मन रखे, उसे कहना कि डोरे डालती हैं ये हवाएं भी, उसे कहना कि डोरे डालती हैं ये हवाएं भी, उसे कहना न डोरों पर वो अपने पैरहन रखे, उसे कहना न डोरों पर वो अपने पैरहन रखे, उसे कहना जुनून की कदर होशियारी से बेहतर है, उसे कहना जुनून की कदर होशियारी से बेहतर है, उसे कहना खिरद में भी जरा दीवानापन रखे, उसे कहना तरद्दुद से मसाइल हल नहीं होते, उसे कहना तरद्दुद से मसाइल हल नहीं होते, उसे कहना कि पेशानी हमेशा बेशिकन रखे, उसे कहना कि पेशानी हमेशा बेशिकन रखे, उसे कहना तवक्को एक इम्कानी सी सूरत है,
उसे कहना तवक्को एक इम्कानी सी सूरत है, उसे कहना उसे कहना कि हद तक ही वो अपना हुस्न ज़न रखे, उसे कहना हवाएं जिस्म से खुशबू चुराती हैं, उसे कहना हवाएं जिस्म से खुशबू चुराती हैं, उसे कहना मुअत्तर जिस्म से ज्यादा वो मन रखे, उसे कहना कि कतरा ही समुंदर बनता है आखिर, उसे कहना कि सूरज छोड़ दे लेकिन किरण रखे, उसे कहना कि कतरा ही समुंदर बनता है आखिर, उसे कहना कि सूरज छोड़ दे लेकिन किरण रखे, उसे कहना डराती है बदन में धूप वैसे भी, उसे कहना डराती है बदन में धूप वैसे भी, उसे कहना कि सर पर यूं न कुछ साया पेगन रखे, उसे कहना कि उसे कहना गमे कोता है दस्ती खींचना छोड़े, उसे कहना कि दिल में वुसअते दश्तो दमन रखे, उसे कहना गुलों का काम बस खुशबू उड़ाना है, उसे कहना गुलों का काम बस खुशबू लुटाना है, उसे कहना न इतना भी कभी फिक्रे चमन रखे, उसे कहना कि हर इंसान एक दोहरी इकाई है, उसे कहना हदे फासिल में आने जानो तन रखे, उसे कहना कि होठों से भले वो फूल बरसाए, उसे कहना कि होठों से भले वो फूल बरसाए, उसे कहना कि लहजे में मगर लहजे में कांटों सी चुभन रखे, उसे कहना मोहब्बत गिरवी रखी थी दिलों उसे कहना मोहब्बत गिरवी रखती है दिलों को भी, उसे कहना बिला सोचे न वो खुद को रहन रखे, उसे कहना सरे सितारे भी निराली चाल चलते हैं, उसे कहना सितारों से अलग अपना चलन रखे। बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत खूब। देखिए थोड़ी सर्दी आ गई है तो सुने कि सर्द महरी की तेरी क्या क्या हुई बरसात सुन, सर्द महरी की तेरी क्या क्या हुई बरसात सुन, मुंजमिद दिल सांस साकिन पैर ठंडे हाथ सुन, सर्द महरी की तेरी क्या क्या हुई बरसात सुन, मुंजमिद दिल सांस साकिन पैर ठंडे हाथ सुन, सनसनाती सर्द यखबस्ता हवाएं और हम, लम्हा लम्हा हो रही थी नब्ज़ हस्ती रात सुन, लम्हा लम्हा हो रही थी नब्ज़ हस्ती रात सुन, कह रही थी मौसम सरमा की सर्दी बार बार, गर्म जोशी भूल जा नादान मेरी बात सुन, गर्म जोशी भूल जा नादान मेरी बात सुन, मुंजमद लहजों ने बहतों को नचाकर रख दिया, हो गए कुछ लोग हाले गर्दिशे हालात सुन, सुन कभी सरगोशियाँ चिंगारती मौजों की भी और फिर जामिद चट्टानों के भी इरशादात सुन, गुफ्तगू की रमजियत पर भी बराबर कान रख और गर मौका मिले खामोशियों की बात सुन, और सिर्फ दिन तक दोस्तों की गर्मजोशी है नहीं, सिर्फ दिन तक दोस्तों की गर्मजोशी है नहीं, बोलते जज्बे भी हो जाते हैं रातों रात सुन। क्या बात है, बहुत खूब। आई गया समंदर, सितम पेशा करम गुस्तर समंदर, सितम पेशा करम गुस्तर समंदर, कभी पत्थर कभी गौहर समंदर, सितम पेशा करम गुस्तर समंदर, कभी पत्थर कभी गौहर समंदर, ख्यालो ख्वाब का महवर समंदर, मेरे अंदर मेरे बाहर समंदर, फुसूने दीदाहाए तर समंदर, फुसूने दीदाहाए तर समंदर, तेरी आंखों का पस मंजर समंदर, फसूने दीदाहाए तर समंदर, तेरी आंखों का पस मंजर समंदर, अचानक ही मुसल्लत हो गया है इधर कुछ रोज से मुझ पर समंदर, अचानक ही मुसल्लत हो गया है इधर कुछ रोज से मुझ पर समंदर, मिलो साहिल से साहिल की तरह तुम, समंदर में रहो बनकर समंदर, सुना कल हाथ फैलाए खड़ा था, सुना कल हाथ फैलाए खड़ा था फकीरे खाक के दर पर समंदर, सुना कल हाथ फैलाए खड़ा था फकीरे खाक के दर पर समंदर, सुना कल हाथ फैलाए खड़ा था
फकीर खाक के दर पर समंदर बना फिरता है नीला सबके आगे, फलक की ओढ़ कर चादर समंदर, उछलती कूदती मौजों से बचना, उठा लेती हैं ये सर पर समंदर, उठा लेती हैं ये सर पर समंदर। मेरी बातें बड़ी कड़वी हैं लेकिन, मेरी बातें बड़ी कड़वी हैं लेकिन है इनसे तल्ख तर अक्सर समंदर। बना जहरा गुदाजी से ये पानी, क्या सुनिएगा, बना जहरा गुदाजी से ये पानी, सुना करते हैं था पत्थर समंदर, सुना करते हैं था पत्थर समंदर। बहुत अच्छे। और सुकून मिलता है इसके पास आकर, सुकून मिलता है इसके पास आकर, रहा हो जैसे अपना घर समंदर। सुकून मिलता है इसके पास आकर, रहा हो जैसे अपना घर समंदर। और किनारा पार किया जाए तो क्या हो, कभी जो जोश में आकर समंदर। बहुत उम्दा। रहे साबित कदम गर मिस्ल साहिल, कदम बोसी करे उठकर समंदर। खुदू है सर्द महरी साहिलों की, न रह जाए कहीं जमकर समंदर। और जमीन पर हम, ये सुनामी देखिएगा इस हवाले से कि जमीन पर हमलावर हो गया है, जमीन की गोद में पलकर समंदर। जमीन पर हमलावर हो गया है, जमीन पर हमलावर हो गया है, जमीन की गोद में पलकर समंदर। बहुत उम्दा। और जमीन पर हमलावर हो गया है, जमीन की गोद में पलकर समंदर। जहां में जिंदगी पानी के दम से, हर एक मंजर का पस मंजर समंदर। बहुत अच्छे, बहुत उम्दा, बहुत उम्दा। इसी को कहते हैं दो धार होना, इसी को कहते हैं दो धार होना, सितम पेशा करम गुफ्तार होना। इसी को कहते हैं दो धार होना, सितम पेशा करम गुफ्तार होना। लगा देता है दीवारों से अक्सर, लगा देता है दीवारों से अक्सर, हरीफे कुतबे दीवार होना। लगा देता है दीवारों से अक्सर, हरीफे कुतबे दीवार होना। चिरागों का बढ़ा देता है रुतबा, चिरागों का बढ़ा देता है रुतबा, हवा से बरसरे पैकार होना। खवातीन के सेक्शन से गुजारिश है कि वो बच्चों को खामोश करें। पहली बात तो ये है कि हमने बच्चों की लाने की इजाजत नहीं दी थी। अगर बच्चे आ भी गए हैं तो ये आपकी जिम्मेदारी है कि आप इस चीज का एहसास रखें। ये वक्त हमारे लिए बहुत कीमती वक्त है, जिस वक्त में जश्न एजाज जिन साहिब के बारे में हो रहा है और वो अपना कलाम पढ़ रहे हैं। बहुत बहुत शुक्रिया, इस चीज का ख्याल रखिए। लगा देता है दीवारों से अक्सर, हरीफे कुतबे दीवार होना। चरागों का बढ़ा देता है रुतबा, हवा से बरसरे पैकार होना। गुलों से प्यार तो करते हैं सारे, कठिन है कदरदाने खार होना। बहुत महंगा पड़ा है खुशबुओं को, बहुत महंगा पड़ा है खुशबुओं को, गुलिस्तां का सफारतकार होना। बहुत महंगा पड़ा है, बहुत महंगा पड़ा है खुशबुओं को, गुलिस्तां का सफारतकार होना। जो शीशे इश्क में हैजान भी कम पड़ता है, जो शीशे इश्क में हैजान भी कम पड़ता है, अपना दामन भी गरीबान भी कम पड़ता है। जो शीशे इश्क में हैजान भी कम पड़ता है, अपना दामन भी गरीबान भी कम पड़ता है। तुमको काफी है यही बार गहे खिश्त दो खिश्त, तुमको काफी है यही बार गहे खिश्त दो खिश्त। क्या करें हम, हमें मैदान भी कम पड़ता है, क्या करें हम, हमें मैदान भी कम पड़ता है। निर्ख बाला है बहुत हुस्ने बुते काफिर का, निर्ख बाला है बहुत हुस्ने बुते काफिर का। दीजिए बोली तो ईमान भी कम पड़ता है। क्या करें हम, क्या करें हम, हमें मैदान भी कम पड़ता है। निर्ख बाला है बहुत हुस्ने बुते काफिर का, दीजिए बोली तो ईमान भी कम पड़ता है। ऐ मेरे दस्ते जुनू गामा दरी से परहेज,
चाक दामन को बेयाबान भी कम पड़ता है और शुक्रिया आपका खूबान मलाहत लेकिन शुक्रिया आपका खूबान मलाहत लेकिन दिल के जख्मों को नमकदान भी कम पड़ता है। क्या शुक्रिया आपका खूबान मलाहत लेकिन दिल के जख्मों को नमकदान भी कम पड़ता है। कम तो होती है मगर बुझती नहीं दिल की लगी, कम तो होती है मगर बुझती नहीं दिल की लगी। आह तो छोड़िए तूफान भी कम पड़ता है। बहुत अच्छे। चौकड़ी भरने कहाँ जाएं गजालाने ख्याल, दस्त भी छोटा बयाबान भी कम पड़ता है। बहुत अच्छे। सिर्फ काफिर ही किनारा कशे इजहार नहीं, सिर्फ काफिर ही किनारा कशे इजहार नहीं, ऐसी बातों में मुसलमान भी कम पड़ता है। सिर्फ काफिर ही किनारा कशे, सिर्फ काफिर ही किनारा कशे इजहार नहीं, ऐसी बातों में मुसलमान भी कम पड़ता है। और किसके शेरों से करूं मदद सराई उसकी, उसको तो मीर का दीवान भी कम पड़ता है। और फूल कैसा है जो एक शाख पे काने हैं नहीं, वरना खुशबू को गुलिस्तान भी कम पड़ता है। अशार मेरे सबको सुनाने के नहीं हैं, सब शेर के असरार को पाने के नहीं हैं। अशार मेरे सबको सुनाने के नहीं हैं, सब शेर के असरार को पाने के नहीं हैं। शेरों का मेरे लुत्फ अकेले में उठाओ, शेरों का मेरे लुत्फ अकेले में उठाओ, गा गा के ये महफिल में सुनाने के नहीं हैं। ये क्या है? इसके पैसे अलग लगेंगे लुकमान। हर शेर में है अक्सर ख्यालात का मेरे, अंदाज मगर आईना खाने के नहीं हैं। हर चंद के एक आतिश सयाल है, इनमें जलने के लिए हैं, ये जलाने के नहीं हैं। बहुत अच्छा। असबाते शबनम की भी ठंडक है मेरे शेरों में, लेकिन बुझने के लिए हैं, ये बुझाने के नहीं हैं। असबात ज़माना भी हैं, असबात ज़माना भी हैं अशार में मेरे, पढ़ने के लिए हैं, ये पढ़ाने के नहीं हैं। हर शेर में एक आलम हैरत है नुमाया, इंदाज मगर आईने खाने के नहीं हैं। ज़हराब टपकता है ख्यालात से मेरी, पीने के लिए हैं, ये पिलाने के नहीं हैं। तफरीह समझ कर भी तो देते हैं हवा लोग, फिर कैसे कहें आग लगाने के नहीं हैं। ये है साहब अमीर खुसरू साहब की मशहूर आफाकी नज़्म। उसी से इसे तर्जुमा तो कह लें तो, लेकिन इसको मैं चाहता हूँ कि आप इसे इस्तिफादा कह लें। चांदी की सरजमी थी सोने का आसमां था, चांदी की सरजमी थी सोने का आसमां था, कदमों में कहकशां थी और चांद मेहरबां था। चांदी की सरजमी थी सोने का आसमां था, कदमों में कहकशां थी और चांद मेहरबां था हुस्न दोनों जानिब मैं उनके दरमियां था, कल रात में जहां था। चांदी की सरजमी थी सोने का आसमां था, कदमों में कहकशां थी और चांद मेहरबां था हुस्न दोनों जानिब मैं उनके दरमियां था, कल रात में जहां था। फुकराज और जमुर्रद, याकूत और फिरोजा, नीलम अकीक अंबर हर संग जो फटा था, कल रात में जहां था। ठुमरी भी रजकला भी, दीपक भी दादरा भी, मल्हारो भैरवी भी, अस्थाई अंतरा भी, हर सुर निशात दिल था, हर राग ऐसे जहाँ था, कल रात में जहाँ था। वुदू अबीरो अंबर मुश्के हनाओ खत भी, अतरे गुलाब नरगिस और बुए हम नफस भी, सद नाजिशे तुर गोया मसा में जहाँ था, कल रात में जहाँ था। बेले गुलाब चंपा लाला बसंत रूही, सुम्बुल हना चमेली जहरा निशाद जूही, फाहा हर एक कली थी, हर फूल असरदां था, कल रात में जहाँ था। होशो हवास गुम थे अपनी नती खबर कुछ, होशो हवास गुम थे अपनी नती खबर कुछ, आंखें हुई थी खेरा आता न था नजर कुछ, एक सैले नूर जैसे चारों तरफ रवां था, कल रात में जहाँ था। एक लाल रू परिवश गुलफाम सर्व कामत, जन्नत नजर की खातिर दिल के लिए कयामत, दिल भर था दिल रुबा था, हर दिल पे हुक्मरान था, कल रात में जहाँ था। एक लाला रूप परिवश गुलफाम सर्व कामत, जन्नत नजर की खातिर दिल के लिए कयामत, दिल भर था दिल रुबा था, हर दिल पे हुक्मरान था, कल रात में जहाँ था।
ہر نور اس کا جلوہ، ہر حسن اس کا پرتو، سن لو نعیم سن لو تم بھی بقول و خسرو، کل رات میرے محفل خود رب دو جہاں تھا، کل رات میں جہاں تھا۔ وقت گزر چکا ہے، بہت بہت مہربانی آدمی اردو مرکز کا، مرکز صاحب اتنی دیر بیٹھے، ان کی دلچسپی کا بڑا بڑا شکریہ، اور جن لوگوں نے جو کچھ کہا ہے اس کے دفتر میں نمٹا جا سکتا ہے، اس لیے آپ تمام حضرات کا بہت بہت شکریہ، آپ نے نہیں بھائی شکریہ سب کا ادا کیا۔ میں آپ کی طرف سے شکریہ ادا کروں گا جناب شوکت جمال صاحب کا، جو ریاض سے آج کی اس محفل کے لیے تشریف لائے۔